मां। थ्व संसारयात सृष्टि ह्वय्‌कीम्ह स्वां खः। थःम्हं अनेकन दुःखकष्ट फयाः छित नका त्वंकाः ब्वलंकादीम्ह थ्व हलिमय् दकलय् शक्तिशाली व्यक्ति खः मां। मांनं थःगु परिवारया खुसिया निंतिं थःगु खुसि न्हिला न्हिला त्याग यायेत तयार जुइ। व हे मांया अनेकन महानता व गुणया सम्मान यासें दँय्‌दसं चौलागा अमय् खुन्हु मांया ख्वाः स्वयेगु धकाः दिं हे क्वःछिनातःगु दु। मांया ख्वाः स्वयेगु दिंयात मातातीर्थ औंसी नं धायेगु याः। थ्व खुन्हु थः मांयात भिंगु नसा ज्वलं लिसलिसें थीथी द्वलपा बीगु याइसा थः मांया जीवनय् वये फुगु समस्यायात समाधानया निंतिं संघर्ष यानाः वने फयेमा धकाः सगं बीगु चलन नेवाः समाजय् दु। मां मदये धुंकूपिनि धाःसा मांया नामं थःथःपिनिगु धर्मगुरुतय्‌त निसला बीगु चलन दुसा थ्व खुन्हु येँया थक्वातय् च्वंगु मातातीर्थय् तःधंगु मेला जुइ। अथे मांया ख्वाः स्वयेगु दिं खुन्हु न्हूम्ह भम्चातय्‌त थःछेँय् कूछ्वयेमाःगु परम्परा दु नेवाः समाजय्। गुला गुला तक प्वाथय् तयाः निगू जीवन हनाः थःत जन्म ब्यूम्ह मांयात झीसं दच्छि छकः जक मखुसें हर हमेसा लुमंकाः वय्‌कःपिन्त श्रद्धा देछायेमाः।